अरे रहते गर्भ हवे में ताहरा गवैनी मोरेला तुझे पाऊं मैं कहाँ राजा रानी अपन पुत्र के लेके रो रहल बाड़े। वही समय से ठीक वही समय आकाश मार्ग से वो विमान आए। अब विमान उतरल, वो विमान से एगो देवी उतरनी आ देवी पूछता आर कवली देवी आके हाल चाल पूछे लगने। माता मालिनी कहले कि हे देवी देवी हमरा से अभागिनी दुनिया में ना होई ना जोग जा पूजा पाठ कैला के बाद एगो पुत्र भी भइल जे मरले भइल बा। उ देवी पुत्र पर हाथ फेरनी उ लइका के आंख खुल गई हाथ गोड़ बीगे लागल रोवे लगनी। लइका जब रोवे लागल मालिनी कहतरी कि रौरा की के है ओई देवी कहनी कि हमारा नाम देव सेना हो, हम कार्तिक के पत्नी हैं, हमरा षष्ठी देवी भी कहल गई बा। जा हम वरदान देतो नहीं आज के दिन से जे हमरा पर्व करी ओकर पुत्र दीर्घायु होई ओकर घर में वंश के बरकत होई। जा प्रचार प्रसार करो तब वही प्रिय व्रत राजा आ मालिनी सबसे पहले छठ पहने आ दुनिया में प्रचार प्रसार करे लगनी। और वही दिन से ई धरती पर छठ होखे लगा। हम ये कथा छोड़ देता गलती ना चैत के महीना बा